संगवारी हो, आज हमन एदे सुबह ले नोनी मन बर रोटी बनावत हन। अउ ये दे संगवारी हो, हमन टमाटर के चटनी बनात हन। ये सब टिफिन में, लइका मन के स्कूल टिफिन में पैक होही। टमाटर के चटनी बनात हन बच्चा मन के टिफिन में। अउ ये रोटी बनात हन चूल्हा में। ठंड के दिन में चूल्हा अच्छा लगथे संगवारी हो, तहू मन जलाए करो। त लाइक करा, सब्सक्राइब करा। अउ मैं बनात हूँ एदे लइका मन बर टिफिन, गरम पानी भी करे हूँ ओकर मन बर। गरम पानी ला मोर बनाना। अउ रोटी दूहूँ, तहन 10 बजही ओमन स्कूल जाही। बन गे हमर बेटी मन बर रोटी। स्कूल चले हम, स्कूल चले हम। हो, ये दे मोर लइका मन के टिफिन विफिन बनाए के बाद मैं बनात हूँ बरी। अउ ये का बरी हे? मखना बरी। लेड़गा का बरी भी बना हन। हाँ, अउ एक पर्रा बना चुके हन, वो टंगा हे। अउ ये दूसरा नंबर के बरी, जेला हमन ह बनावत हन। तहू मन अब्बड़ कन बरी बनाहू अउ भेजहू हमर मन घर। अउ वीडियो ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू। शेयर करहू। लइका मन के स्कूल के टाइम हो गे हे, फिर भी टाइम निकाल के दे हमन बरी बनाए बर भिड़े हन। अभी मस्त करी करी वाला हे, मस्त लगही बरी ह। मैं पानी छुअत नहीं हूँ, तेकर सेती मोर बरी अच्छा बनत नहीं है। ये देखो संगवारी, हमर घर के बेंदरा एक झन झांकत हे। ये देखो। संगवारी हो, आज हमन मखना बरी बनात हन। ये दे, एक पर्रा बन गे हे, सुखा हन। एक पर्रा ये दे अउ बनत हे, अउ वो बना हन हमर रखिया बरी। त वो ह पैक हो गे हे डब्बा में। अरे काय बरी हरे वो? अरे मटहम मिठाथे धुन मसलहा में जी। लइका मन के टिफिन बनाए के बाद मैं काम में लगे हूँ, जेन ह ये डब पूरा भी हो गे। अब मैं दूसरा काम में लगहूँ, ये बहुत सारा मोर काम बचे हे। बना चाहे मत बना। बीजहा बर रखे हन, देखव, मखना के बीजा, एला आन साल बोबो जी। ये दे जी। पर